सभी यूट्यूब फैमिली को राम राम। मेरे चैनल पे आप सभी का स्वागत है। मैं आशा नहीं उम्मीद करती हूँ आप सब स्वस्थ होंगे, मस्त होंगे, अपने अपने काम में व्यस्त होंगे। मैं भी अच्छी हूँ। मैं बहुत ही सुंदर, बहुत ही प्यारा एक अमावस के वट सावित्री के गीत सुनाने जा रही हूँ। आप लोग पूरा ज़रूर सुनिए। तो चलिए देर न करते हुए मैं सुना रही हूँ, आप लोग सुनिए। कैले बानी सोरा हो सिंगारावा ता निर्जल उपवास बानी हो। कैले बानी सोरा हो सिंगारावा ता निर्जल उपवास बानी हो। ए सखिया चली भैनी नर्मदा किनारे त गंगा जल ले आई दिहनी हो। हे सखिया चली भैनी नर्मदा किनारे त गंगा जल ले आई दिहनी हो। कैले बानी सोरा हो सिंगारावा त निर्जल उपवास बानी हो। कैले बानी सोरा हो सिंगारावा त निर्जल उपवास बानी हो। ए सखिया चली भैनी बगिया के ओर त फुलवा तोड़ के लाई दिहनी हो। हे सखिया चली भैनी बगिया के ओर त फुलवा तोड़ के लाई दिहनी हो। पूजवा के थाली हम सजाई दिहनी घर से बाहर निकाल गईनी हो। पूजवा के थाली हम सजाई दिहनी घर से बाहर निकाल गईनी हो। ए सखिया जहाँ दिखनी वट के वृक्षावा पूजा ना हम करे लगनी हो। ए सखिया जहाँ देखनी वट के वृक्षावा पूजा ना हम करे लगनी हो। पटहरिया घरे हम चे गायनी सिंदूर वाले के आई गईनी हो। पटहरिया घरे हम ता गायनी सिंदूर वाले के आई गईनी हो। सखिया बजा जवा घरे हम जे गईनी चुनरिया लेके आई गईनी हो। सखिया बजा जवा घरे हम जे गईनी चुनरिया लेके आई गईनी हो। पूजवा के थाली हम सजावानी ता घर से बाहर निकाल गईनी हो। पूजवा के थाली हम सजावानी ता घर से बाहर निकाल गईनी हो। सखी जहाँ देखनी वट के वृक्षवा पूजना हम करे लगनी हो। सखी हो जहाँ देखनी वट के वृक्षवा पूजना हम करे लगनी हो। पूजन जब कई हम उठानी ता वट वृक्ष से आशीष मंगनी हो। पूजवा करिया जब उठाने ता वट वृक्ष आशीष मंगनी हो। ए वट जई से सबितरी सोहागिन ता वैसे हम सोहागिन रही हो। ए वट जई से सोवितरी सोहागिन वैसे हम सोहागिन रही हो। ए वट जई से सवितरी सोहागिन ऐसे हम सोहागिन रही हो। हमरो अरजिया वट सुना लेता वही से आशीष दिहले हो। हमरो अरजिया वट सुना लेता वही से आशीष दिहले हो। एतिवई जई से सबितरी सोहागिन ता वैसे तुहू सोहागिन रहबू हो। एतिवई जई से सबितरी सोहागिन वैसे तुहू सोहागिन रहबू हो।
कैले बानी सोरा हो सिंगारा माता निर्जल उपवास बानी हो। कैले बानी सोरा हो सिंगारा माता निर्जल उपवास बानी हो। ये सखिया चली भैनी वट के पूजन करे, वट से आशीष लिहनी हो।